बीजेपी होए, चाहे कोई बी होए। क्योंकि सरकार उं'दी ऐ ना, होर कुसी करना लेकिन करने। झाल्ले दा जिसलै फसी जंदा ना, ते एह् सांगा उसी बी निं छड्डदा ऐ। लेकिन बिजली परेशान, पानी दी बुरी हालत, ते असें रोना ते कुसी रोना? एह् सांगा फड़े दा सर उं'दे लोकें लेई, जेह्ड़े साढ़े कन्नै वादे करियै गे ते परतियै इत्थै नेईं आए। अच्छा। जेल्लै इलेक्शन होंदी, उसलै सारे पार्टियें दे लोक आंदे न। सरकार बिच न, जां जि'नें इलेक्शन लड़ी हारी गेदे न। अच्छा। क्योंकि उ'नें आवाज चुक्कनी ही, साढ़े इलाके गी बर्बाद कीता उ'नें लीडरें। हमारी मांगे पूरी करो, हमारी मांगे पूरी करो। पानी दो, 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 पानी दो। पानी दो, पानी दो, पानी दो। झूठी गवर्नमेंट हाय हाय, झूठी गवर्नमेंट हाय हाय, झूठी गवर्नमेंट हाय हाय। नमस्कार, तुस दिक्खा दे डोगरी न्यूज़ गुलिस्तान ते अ'ऊं आं तुं'दे कन्नै देस राज। अस अज्ज आए आं ब्लाक खड़ाबल्ली ते पंचायत पुखरनी। एह् लोकें पता केह् फड़े दे न अज्ज? इसी आखदे सांगा। एह् कैह्ली फड़े न, इं'दे कोला पुच्छने आं। गुलिस्तान डोगरी, स्वागत ऐ तुं'दा, ते केह् पकड़े न तुसें? देस राज जी, तुं'दा मता मता स्वागत ऐ। मैं खड़ाबल्ली दी तरफा थुआढ़ा शुक्रिया अदा करना। एह् इसी लोक आखदे सांगा। एह् सांगा ऐ, एह्दे दो मतलब होंदे। जेह्दी मुंडी फसी जंदी, ओह् बाहर नेईं निकलदी। नेईं निकलदा। एह् झल्ल बी बाहर नेईं निकलदा, मुंडी दा। हां, जेल्लै झल्ल एह्दे लोक ना झल्ल चुकदे न, ते केईं लोक डरदे न झल्ला कोला, झल्ला कोला परे होई जाओ, फसी जागे। झल्ल एह्दे च जेल्लै फसी जंदा ना, ते एह् सांगा उसी बी निं छड्डदा ऐ। ते कैह्ली फड़े दे न अज्ज इसी? एह् जिन्ने बी लीडर जेह्ड़े आए ना, साढ़े इलाके जो इलेक्शन लड़ी दियां, एह् चाहे सरकार बिच न, जां जि'नें इलेक्शन लड़ी हारी गेदे न। अच्छा। क्योंकि उ'नें आवाज चुक्कनी ही, साढ़े इलाके गी बर्बाद कीता उ'नें लीडरें। सरकार नां चीज ही कोई नहीं ऐ। अच्छा। रोड टुटे दे, लोक इत्थै कुतै है गै नहीं ऐ। तुप्पी लोक लब्भी सकदी। देस राज जी, मैं थुआढ़े चैनल दी माध्यम कन्नै गल्ल आखना, 51,000 इनाम बीजेपी दे ओह् बड्डे लीडरै गी जेह्ड़ा इस इलाके लोक तुप्पी दे ऐ। 51,000 रपेआ इनाम, खासकर बीजेपी होए चाहे कोई बी होए। क्योंकि सरकार उं'दी ऐ ना, होर कुसी करना लेकिन करने। देना इ'नें ऐ, बिल्कुल देना। लोकें देना इ'नें। क्योंकि मैं देना, और मैं कल्ला नहीं आखा, एह् पूरे लोकें दी आवाज ऐ। सारे लोकें ग्राही करी करियै, कट्ठे करी करियै असें 51,000 देगे, रक्खे दा ऐ। रक्खे दा ऐ। अच्छा। बीजेपी दे बड्डे लीडर गी जेह्ड़ा सानूं इत्थै लोक दस्सो गै नहीं ऐ, लोक दस्सो। लोक दी गल्ल कीती जा ना, असें इं'दे नै गल्ल करा दे हे, इं'दा आखना एह् ऐ कि 19 साल होआ ऐ सिर्फ रोड दा फिनिशिंग कीती ही, ना लुक दा ते है गै निं ऐ, लुक दा ते ना गै, असें आपे धक्का मारा दे हे गड्डी दी, जिस चाल्ली अस आए आं। ते इस सांगे दा रोल केह् ऐ, इ'नेंगी पुच्छने, सांगा रक्खे दा कोह्दे वास्तै ते केह्? देस राज जी, जिसलै लोक इलेक्शनां होंदियां ना, इत्थै जेह्ड़े लीडर होंदे ना, ओह् जाति दे नांऽ पर वोट मंगदे, अच्छा। इलाके दे नांऽ पर वोट मंगदे, मजहब दे नांऽ पर वोट मंगदे। कोई आखदा, "माड़ा मामा ओल्लै आई गेआ, नाना आई गेआ, चाचा आई गेआ।" भाई, ओल्लै चाचा, मामा, नाना लभदे, एल्लै की निं लभदे? एल्लै साढ़े बच्चें दे स्कूल जाने दे रस्ते नेईं, स्कूला च स्टाफ घट्ट, हॉस्पिटल बिल्डिंगां बनी दियां, पर स्टाफ नेईं उत्थै। लेकिन बिजली परेशान, पानी दी बुरी हालत। ते असें रोना ते कुसी रोना? असें करना, सुनी लैओ। असें रोना ते केह् करो, कुसी रोना? असें सांगा निं चलाना ते होर केह् चलाना? सांगे कन्नै मुंगली रक्खी दी ऐ। अच्छा। बिल्कुल। एह् सांगा इक मारगे ते दो लग्गनियां। दो, हां। बिच मुंडी, जिसदा सिर लौह्का ऐ, जिस लीडर दा, ओह्दी मुंडी दा आई जानी ऐ। बिच। ते बिच आई जाई। निकलनी हैनी ऐ। निकली, कड्ढनी निं असें। अच्छा। मुंगली चलानी ओह्दे बाद। की चलानी? भी जिसलै इलेक्शन होंदी ऐ ना, ओह्दे बाद भुल्ली जंदे मसले। लेकिन साढ़े प्हाड़ी इलाके दे लोक, ते पिच्छे कैमरामैन, एह् बजुर्ग साढ़े खड़ोते दे न, 70 साल उम्र ऐ इं'दी। एह् सब लोक सांगा लेइयै की खड़ोते दे? क्योंकि सारे लोकें गी दर्द ऐ। साढ़े बच्चे बेरोजगार, पढ़ने दे स्कूल निं जा दे, इत्थै कम्म करने दा कोई है ही निं ऐ। अगर जेह्ड़े करदे बी, ध्याड़ी लांदे ते पैसा निं लभदा। लानी कुत्थै ध्याड़ी? देस राज जी, बहुत परेशानी ऐ। एह् खड़ाबल्ली तसील ऐ, छंब कांस्टीट्यूएंसी दा, एह् लास्ट पंचायत ऐ जम्मू डिस्ट्रिक्ट दी। अच्छा। ते साढ़े लोक बहुत ज्यादा दुखी न, लेकिन वक्त आई गेदा इस बारी। जेह्ड़ा लीडर ने इलेक्शन लड़नी होग गै, अस कोई पार्टी पर टीका टिप्पणी नहीं करना चांह्दे। जेह्ड़े लीडर ने इलेक्शन लड़नी होग, एह् सांगे कोलू बचना, क्योंकि सांगा चलना इस बारी। अच्छा। और सुक्के नहीं जान देना लोकें। सोची लो, सुक्के नहीं जान देना। इक होर न साढ़े कन्नै। हां जी। केह् नांऽ तुं'दा ते केह् तुसें बी फड़े दा सांगा? मेरा नांऽ पिंकी राम ऐ जी। अच्छा। में इत्थै पुखरनी दा रौह्ने आह्ला। हां। महाराज, इ'नें बहुत गै लीडरें असेंगी दुखी कीता, झूठे वायदे कीते न। अच्छा। कोई कम्म निं इ'नें कीता। सब फराडी कम्म गै होए न। कोई फराडी कम्म गै सारे कीते न इ'नें, कोई कम्म ग्राउंड बिच होआ गै निं ऐ। अच्छा। हां, अस बड़े परेशान आं। ते अज्ज ताइयें सांगे लेइयै सारे खलोई गेदे ओ? इस करियै सांगा गै चलाना इं'दे कोल। हां। सांगे बगैरा होर, सांगे कन्नै मुंगली बी रक्खी दी ऐ। अच्छा। ओह् बी चलानी ऐ इं'दे कोल। तेरी, फिर ते कम्म खराब ऐ। आहो, खराब ते होग। हून जेह्ड़ा कोई आग मंगन ते उसी केह् आखोगे? उसी इ'यै आखना, सांगा मुंगली दिक्खी लै। होर केह् आखना? सुनी लैओ भाई, सुनी लैओ इं'दी। होर बी कुछ लोक न, उं'दे कन्नै बी गल्ल करने आं। एह् दिक्खी लैओ, सारे गै न फड़े दे। तुसें बी फड़े दा एह्? हां जी, देस राज जी। केह् चक्कर केह् ऐ? तुं'दा बड़ा बड़ा धन्यवाद ऐ, तुस साढ़े इत्थै ग्रां च आए ओ। एह् सांगा फड़े दा सर उं'दे लोकें लेई, जेह्ड़े साढ़े कन्नै वादे करियै गे ते परतियै इत्थै नेईं आए। अच्छा। ठीक ऐ, ते हून पैह्ले उं'दी बारी, हून साढ़ी बारी। अग्गें औगो, साढ़े समाज दी, साढ़े लोकें दी डेवलपमेंट करगो, ते फिर जाइयै वोट लैगो साढ़े कोलूं, ठीक ऐ। अदरवाइज तुस वोट दी हीखी मत रक्खेओ। साढ़े कम्म करो, साढ़े ग्रां दी हालात दिक्खो, साढ़े गरीब जनता दी हालात दिक्खो, साढ़े जेह्ड़े यंग यूथ बच्चे न, उं'दी बेरोजगारी दी हालात दिक्खो। इस्सै वास्तै अस चाह्न्ने आं कि तुस सिद्धे रस्ते आई जाओ, सिद्धा कम्म करो। अगर अस तुसेंगी वोट पेटियां भरियै दिन्ने आं, तुं'दा बी फर्ज बनदा साढ़े कम्म करना। करना, ठीक ऐ? स्हेई गल्ल ऐ। एह् पूरी जनता दी आवाज ऐ। इत्थूं थुआढ़े पनेआह् तों लेइयै ते नंबला तक बिल्कुल रोड बुरी हालत ऐ। इक बंदा अगर, इल्लै ते चलो थोह्ड़ा मता ऐ, जिसलै बरसाती औंदा, अगर कोई पनेआह् दे अंदर कोई बमार होई जंदा ना, उसी हॉस्पिटल पजाने लेई बड़ा मुश्कल ऐ। एह् रस्ते च दम तोड़ी जंदा ओह्। एह्दा मतलब तुसेंगी इंसानियत दा कदर गै निं ऐ। ते अस चाह्न्ने आं कि साढ़े मुद्दे सुनो, और तुं'दे चैनल दे माध्यम तुं'दा बड़ा बड़ा धन्यवाद ऐ कि तुस साढ़े ग्रां लोक आए, साढ़े ग्रां दे लोकें दी तुसें समस्या सुनी। ते हून अग्गें बी अस इ'यै चाह्न्ने आं कि अग्गें बी तुस आओ, तुं'दा बड़ा बड़ा स्वागत ऐ। पक्का अग्गें अस कोशिश करगे कि सरकार तक गल्ल बी रखगे कि कम से कम इद्धर रोड जेह्ड़ा बनी जा, होर जेह्ड़ी सुविधा इ'नें लब्भी जान। एह् ग्रां च ते सारें गै रक्खे दा होंदा सांगा। अग्गें आइयो थोह्ड़ा हारा। ते एह् केह् रोल ऐ कि हून जेह्ड़ा कोई आग ते केह् सोची आग, क्योंकि एह् ते हून मशहूर होई जाना सांगा तुं'दा। देस राज जी, मैं सब तो पैह्लें थुआढ़ा बड़ा बड़ा शुक्रिया अदा करना चाह्न्नां, जेके चैनल और थुआढ़ा, कि तुस अज्ज साढ़े इन्ने दूर दराज इलाके बिच, जित्थै अज्ज तक मिगी लगदा कि लीडर उसलै गै औंदे जिसलै कोई इलैक्शन होंदी, ओह्दे बाद मुड़ियै 5 सालें बाद गै औंदे न। औंदे न। ते जेके चैनल जेह्ड़ा एड्डे दूर आया, थुआढ़ा मैं बड़ा बड़ा शुक्रिया करना। मेहरबानी। अच्छा, सांगे वास्तै सारे मेरे भ्राऽ दस्सेआ गै ऐ। और सारे लै पूरा देश गै सुना दा बी ऐ। मैं एह् रक्खना कि 70, 75 साल जेह्ड़े साढ़े देश अजाद होए दे न, हर बारी धोखा, लोक हून तंग च आई गे न। लोक तंग पेई गे, वोट पाई पाई पाइयै, एह् इक पार्टी होंदी, दूई पार्टी होंदी, त्री पार्टी, 10 पार्टी लोकें वोट पाए न। और साढ़े बजुर्ग वोट पांदे ते मरी बी गे न, लेकिन समस्या जेह्ड़ी उत्थूं दी उत्थै गै रेही गेइयां। देस राज जी, सब तो तक्कना अस, एह् साढ़ी रोड ऐ, इत्थूं 20 किलोमीटर सुंदरबनी ऐ, इत्थूं साढ़े बच्चे जेह्ड़े बड्डे स्कूल जंदे न, साढ़े इत्थै दो मेटाडोरां लगदियां सारियां। अच्छा, जित्थै 30 बच्चे, बंदे बौह्न जे, उत्थै 100 बंदा होंदा ऐ, ओवरलोडिंग होंदा ऐ, केईं बारी ऐक्सीडेंट बी होए। अच्छा, ना ते इत्थै कोई गड्डी ऐ, गड्डी कुत्थै आनी ऐ? अगर अस बस लोआचै, रोड गै निं ऐ। ते इस बास्तै लोक दुखी होई गेदे न। एह् अपने जेह्ड़े बी एमएलए न, एमपी, सारियां पार्टियां लोक दुखी होई गेदे न। इस बास्तै लोक दस्सा दे न कि असें भाई हून केह् करना इं'दे लीडरें कन्नै। एह् रक्खी लेआ तुसें सांगा दे कन्नै? एह् मतलब, में एह् गल्ल आखना चाह्ङ, जनता दस्सेआ दी ऐ कि जेह्ड़ा किश रक्खी लैता दा ऐ, होर सारे लोक तक्का दे गै न। अस एह् गल्ल आखना चाह्न्ने आं कि लोकें दी, अगर इक कोई बी पार्टी वोट लैंदी ऐ, अगर दो एमएलए इलैक्शन लड़दे न, जेह्ड़ा जित्तदा ओह् बी उसलै गै आंदा, और जेह्ड़ा हारदा ओह् बी उसलै गै आंदा ऐ। एह् गौं भुक्खर निं ऐ। बड़ा अफसोस एह् होंदा मिगी, जेल्लै इलैक्शन होंदी, उसलै सारे पार्टियें दे लोक आंदे न, उसलै अस स्कूल खोह्लांगे, अस इत्थै एह् हॉस्पिटल बनागे, अस इत्थै थुआढ़े बच्चें गी नौकरियां लोआगे, लेकिन देस राज जी, 75 सालें बाद कोई नौकरी निं ऐ, ना इत्थुआं सुंदरबनी 20 किलोमीटर ऐ। इत्थुं साढ़े लोक बी 20 किलोमीटर जंदे न, अगर सवेरे 6 बजे जंदे, 10 बजे सुंदरबनी पुजदे न। उ'नें ध्याड़ बी निं कोई, कि 8 बजे लोक लेई जंदे मजदूरें गी। साढ़े लोकें दी इन्नी बुरी हालत ऐ, जानवर इन्ने होई गे, ना साढ़े कोई फसल होंदी ऐ, ना साढ़ी कुतै ध्याड़ियां लगदियां न। लोक बेचारे कोई इक इक बंदा कमाने आह्ला ते अट्ठ अट्ठ लोक घरै खाने आह्ला, साढ़ा गुजारा बड़ा मुश्कल ऐ। ते में एह् गल्ल आखना चाह्ङ कि जेह्ड़े बी नेता लोक न, इ'नें हून लोकें गी बड़ा धोखा दित्ता, लोक बी जेह्ड़े बड़े तंग होई गे न, हून एह् सोची समझियै इलाके च जाङन, तां कि लोकें तंग निं होई गेदे, जंग पर बारी आई गेदी हून एह्। पैह्लें लोक तंग होंदे, हून लोक जंग पर बी त्यार होई गेदे न। अच्छा। करो जां मरो दे जेह्ड़े लोकें सोची लैता ऐ, क्योंकि लोकें ने धोखे बड़ी, हून लोक आखदे, लोक पढ़ी लिखी गे न। पैह्लें एह् होंदा हा, इक लीडर होंदा हा ग्रां दा, ओह् सारे लोकें कोला मोहरा लोआई लैंदा हा, "भाई, मेरे कन्नै इन्ने लोक न।" हून ग्रां बिच कोई बी जेह्ड़ा, हर बंदा लीडर बनी गेदा, हर लोक पढ़े लिखे न। साढ़े बच्चे तक्को, गौरमैंट आखा दी ऐ, "बेटी बचाओ, बेटी पढ़ाओ।" बेटियां असें गल्ल कीती ऐ, 12 किलोमीटर असें गल्ल कीती कुड़ियें कन्नै, आखा दी 12 किलोमीटर जाना पैदल ते 12 आना, 24 किलोमीटर पैदल। देस राज जी, ते फिर पढ़ना कि'यां ऐ? एह् 5 किलोमीटर होर ऐड करी लैओ 12 बिच्चा। अच्छा। 17 के 17, 34 किलोमीटर होई गेआ। 34 किलोमीटर इत्थुआं डगेरा जाना, 34 आना। ते बच्चे जाना कुत्थै? पढ़ना केह् ऐ? कुत्थै पढ़ना बच्चें? बड़ी बुरी हालत ऐ। ते जिसलै लोक आंदे ना, एह् आखदे इलैक्शन लड़दे, इलैक्शन, एह् सांगा उं'दे लोकें ताईं ऐ, अपने आपै च चेतावनी समझदे न ओह् लोक। जां दिक्खो, असें दस्सना ऐ, चलाना बी जानदे अस। एह् सब लोकें, एह् जनता दी आवाज ऐ, ना कि में अपने कोई पॉलिटिकली गल्ल करा ना कोई, क्योंकि जनता दी आवाज ऐ। बिल्कुल। जनता सांगा ते मुंगली लोकें हर घर रक्खे दा होंदा। हर घर रक्खे दा, झल्ल बी देना, झल्ला कन्नै इस बारी उ'नें लीडरें नसाना बी ऐ, क्योंकि जे जनता कन्नै झूठ मारदे न। एह् सोची लैओ भाई। में इक गल्ल होर सनाना तुसेंगी, असेंगी ओह् लीडर निं चाहिदे जेह्ड़े हॉस्पिटल जाइयै फोटो खिच्चन, लोकें फार्मैलिटी करियै फोटो अपने फेसबुक अकाउंट च पान इ'यै। ऐसे ऐसे लीडर बी हैन। मौके उप्पर इलैक्शन जिसलै औंदी ऐ, उसलै वोट मंगन औंदे। जिसलै कोई हॉस्पिटल, कोई इ'यां चौकी चौरा एक्सीडेंट होआ, तुस दिक्खेओ ना, 47 बंदे घायल होई गे। बिल्कुल। लेकिन उत्थूं दे ऐसे शर्मनाक लीडर न, उ'नें अपने फेसबुक उप्पर उं'दे लोकें हॉस्पिटल जाइयै फोटो खिच्चेआ कि महाराज फोटो खिच्चो महाराज, ओह् अपने फेसबुक अकाउंट च पाए दा। हॉस्पिटल दा मीडिया बी अलाउ नेईं ऐ। बिल्कुल। शर्म आनी चाहिदी ऐसे लीडरें गी। ऐसे लीडरें गी वोट सांगा नेईं ते होर केह् देना? देसराज जी, एह् सांगा ते मुंगली उं'दे लीडरें दा ही ऐ, जे लग सारे लोकें गी धोखा करदे न। लेकिन वोट राज कदें बर्दाश्त नहीं करी सकदा। एह् सोची लैओ, एह् पुखरनी दे लोक हे, इ'नें फड़ी लेदा सांगा ते पिच्छे रक्खी दी मुंगली, आखा दे असें हून चलाना ऐ। ते जेह्ड़े बी वोट लैन आङन ना इस बारी, एह् साढ़ा निं, इ'नें लोकें दा आखना ऐ कि संभलियै र'वेओ, और वादे अगर करगे ना ते